गेहूं सबके लिकड़ लिए हैं, अर ईब सै ना थोड़े सस्ते भी थे जाएंगे। अपने लेणे लेणे ले ल्या के गेर ल्यो। गेल का तो भाई 45 बोरी लगी थी, इब का तो फालतू लेने पड़ेंगे। हाँ, तो दो आदमी और भी बढ़ गया। मैं न्यू कहूं थी अक बिना खाद पाणी के इसका जहर का, सतीश का, यो खाद ना गेरता गेहूं में। फिर आप इन तै रपिये देणे, सतीश कै ले लो। हाँ, तेरे पास के पैसे? मेरे धोरै तो भाई तीन पिलसन के कट्ठे हो रहे हैं, वो कढ़वा के ल्या दूंगा मैं तड़के ही। हालांकि मेरे पास भी हो 10-12 हजार रुपये। अर 10 एक हजार रुपये मेरे धोरै पड़े हैं। 15 एक मेरे धोरै सै, किमे घर तै ले आए के पिलसन के सै। तो फिर काम क्यूकर चाल जाएगा? 60 बोरी आवेंगी। चाल ले ले। तो किमे उधार कर लेंगे, सस्ता दे देंगे। 60 बोरी, हाँ, न्यू कर लियो। उसने न्यू कह दियो ना कि भाई पिलसन पांते जाएंगे अर तेरे रपिये देते जाएंगे। एक कॉपी उठा के दे देना। गेहूं मोल ल्योगे माँ? तो और मोल ले ल्यां बेबे हम तो सारी हाण। क्यों, खेती खेती ना करते? ना बेटी। इतना बड़ा परिवार है, मोल के गेहूं क्यूकर पूरा पटेगा? ए बेबे, खेत में कोई जाकर राजी कोन्या, बाळकां नै घाम लागै है, म्हारे बस का कोन्या। अपना ठीक सै, अपना पैरां में अपना कट्ठे गेहूं लेकर गेर ल्यां। हाँ, जय राम जी की। तो ना इसा टाटा बिरला तो आपां सां कोनी, हैं? अब घाम लग गया तो खेत में जाण की टाल कर देंगे, या तो किमे बात कोनी हुई। हाँ, तो चा भी मीठी सी बेबे। हाँ बेबे, चा मीठा माड़ा कम गेरया कर। मन्नै तो फीकी चा कती भी ना भावै। तो तू अपणे में गेर लिया कर आधी चम्मच। हाँ, तो होठ भी चिपट चिपट करे। हाँ, मैं न्यू कहूं थी अक उस तै पहले बूझ ल्यो, कदे वो दे दे ना किसे नै वो सारे गेहूं। आज मैं पूछ लूंगा सतीश तै, पैसे देणे, गेहूं लेणे आपां नै तो। न्यू है, एक आधी बै ये बहू अपणा घरां चली जाएंगी, उड़े तै हल्दी नूण मिर्च का खर्चा हो जाएगा, अर मैं हो आऊंगी एक बगाए में। पहले मन्नै जाण दे, मैं छोटी सूं। इब तू आई ए ना थी, बार बार मैं जाणती अच्छी लागै है। माँ, घर तै हल्दी नूण मिर्च का क्यूकर होगा प्रबंध? ये थोड़े बहुत जिस तरह भाई मानता है इनके हैं, हाँ, वो इकट्ठे करके ये इकट्ठे करके पैसे नहीं हो जाते हैं, चाचे ताऊ दे दें बेबे थोड़े बहुत, अपना घर का खर्चा चल जाए। तेल पानी चलाओगे तुम? हाँ। तो के बात होगी, सारे रल मिल कर रहां तो आपस में, बता के बाटा चीटी में के हो रहा है? बेटी, सासरे की बात तो पीहर में नहीं बतानी चाहिए, पीहर की बात सासरे में नहीं बतानी चाहिए। माँ, तीन छोरे रहे इस घर में, तीन गोदड़ा सी बहू आ रही, कमावांगे, किसी और के रुपये पे क्यों ध्यान धरांगे? और के रुपये किस है? वो छोरी दे देंगे तो वो तो खुद के होगे बेबे, चाहे उस तै मिर्च ल्यावां चाहे नून ल्यावां। सही बात सै। बेटी, तू सब्जी बनाओगी ना, तन्नै चूल्हा सारा सामान मिलेगा, तन्नै और के चाहिए? फिर किसी बात करो जीजू, या भी तो जाओगी रीना भी, पैसे बेटी तू भी ल्याओ ना, तो हाथ सारा राख ना माँ, मैं तो आड़े कमाऊंगी, ठीक सै, आड़े चाहे खेत का काम करवा ल्यो, चाहे गोबर बुहारी का करवा ल्यो, मैं वो काम करने तैयार हूँ। पीहर तै रपिये लेके ना आड़े नून तेल पानी कोनी चलाऊं मैं। तो मेरी बात सुन, छोरा कौन सा करेगा बेबे खेती? तीनों करेंगे। कौन सा का बस का ना है बेबे, म्हारे ल्यां का तो है। न्यू क्यूकर बस का ना है? म्हारे ल्यां तो कदी गिलास पानी का भी ठा के ना। ए, नीता, डट नै। बेबे, हमने तो पूरे बाजे बजाए लिए, अर इब थारी बारी है, जो थारे पे थारे खेत में ले जाए जा। तो ले जाओ। ले जाओ। तो कमवा लो। अर मैं तो राजी हूँ। हाँ। अच्छे तम कमाओ और हम बैठ के खावां। हाँ, और ना, बहू खेत में करेंगे तो हम घर में काम करांगे, बेबे, किसा बनेगा उसा? वाह तो सही। बस माँ, इससे सहारे की जरूरत थी। यो सहारा लाते रहियो। तो यो लगा दे। अगला काम मेरा है। तो यो सहारा हम लगाने तैयार सां बेबे। ए तो तेरा है, तेरा तैयार होगा बेबे। उन दोयां नै क्यूकर समझाओगी तू? तो एक तो तैयार होगा, उसने देख के और भी तैयार हो लेंगे के बेरा। ए मुआ पालन तो करड़ा करेगी ना, तो दो आपां कर लेंगी। अपने के जोर पड़े सै, रोटी बना देंगे। और तू बाहर काढ। और ऊं भी कुत्ते किते बाहर लिकड़ के कोन जानते ना। तो एक बात बता, 15-15 हजार की नौकरी भी करे ना, तो 45 हो गए। तो क्या ना करे तो कोन्या, भतेरी कमावां सां के कंधे कोनी। कोई बात कोनी जीजा, मन्ने तो तू भी उस दुकान पर चला जाया करे ना, ओ छोरा, 10 बबूजी गया, रुक जाए, हैं? या उम्र है काम करण की मेरी। अरे उड़े दुकान पे तो बैठा रहना सै। बता, सामान तोली जागा, के आंट लागे किमे? काम करण की कोई शर्म ना होती। ठीक सै, मैं तो जाके आऊँ उसके धोरै। कर लूंगा बात, रामू की बू धोरै जाके आऊँ। जा आ, अरे दूध की बूझ गई, तसल्ली करके आइए आज। वा तो नाटगी, अर पाल की बहू तो नाटगी। नाटगी? न्यू बोली, भैंस थोड़ा दूध दे है, अर इब तन्ने बेरा है, 2.5-3 किलो दूध लाग जाए सारा तो दिन। उनका भी परिवार बड्डा है, साची नाटगी फिर, दूध कम हो रहा है तो कितने देगी? मन्ने तो सबे रोटी भावे। उनकी ब्याही सै 7000 पाल की, तो उड़ै बूझ आवेगी। चलो ठीक सै, हाँ। ले, हाँ भर ली तो। अर तू भी कर ले उसतै बात। हाँ, सतीश कन जा आ भाई, के बात करणी होती, धोरै बैठ के बात करे उसतै। जा। फोन फान नै रहण दे अर जा आ। मेरे साला बिजली आळा पे भी देख के बिजली पड़ी सै, मरदे भी कोनी। ठीक, 7 बजदी लाइट काटेंगे। ओह। 7 कोनी बज रहे, 9 का टाइम होण नै हो रहा है, खड़ा हो ले। तन्नै किस तरह बेरा लग गया? क्यां तै? मन्नै क्यां तै कोनी बेरा, मन्नै उठ के सारा काम कर लिया, झाड़ू पोछा मन्नै कर लिया, सारे कुणबे ती चाह बणा के मैं दे आई, नहा मैं ली, मन्नै बेरा भी नहीं होगा टाइम का? मैं न्यू कहूँ, बढ़िया नींद का तो टेम होया था। अर तू भी ना बेकाम ना घुसण लाग जा है। ये नींद नै छोड़ के ना अर काम धंधे पर ध्यान दे ल्यो। मैं तो न्यू सोचूं थी नया नया ब्याह होया है, जै म्हारे घर तै बाहर कोन जांदे, मन्नै तो ये बेरा लग गया है, तम दाणे भी मोल के लेकर खाओ हो। अरे तो भागवान, दाणे नहीं होता, खेती नहीं करते तो मोल के लेवांगे, हैं? हाँ, तो न्यू घर नै कुण घेर के जागा? करदे क्यां तै कोनी, इतने बड़े टाटा बिरला भी ना दिखते मन्नै। अर घणा ए धन धुन दाब राख्या है, दादे पड़दादे छोड़ के जा रहे हैं। चिंता ना मानना नै, ऊँ छात नीचे हमारी, ठीक सै, धन भतेरा है। अच्छा, कड़ै है, मन्नै तो ना दिखदा। ये तेरी माँ और तेरे बाबू और दोनों बतलाण लाग रहे थे, मेरी 3 महीने की पेंशन है, मेरी 4 महीने की है, दस एक हजार रुपये मेरे धोरै हैं, हैं? उन जोड़ जंगोड़ करके ना दाणे लेके आवेंगे, कड़ै हो धन? हाँ तो, पांच चार माणस कट्ठे होके ना म्हारे मलोटा सा करया करें हैं, जिद पीसे कट्ठे होया करें हैं, अर फेर कोई हमारी माँ जाया हुआ है अपने पीहर, उठै तै आ जा थोड़े बहुत। कर लिया यो मलोटा जितने दिन कट्ठा करणा था, आज के बाद कोनी होवै, अर ना इस घर तै कोई रुपये मांगण खातर पीहर जावै। आई बात समझ में? क्यां तै कोन जाऊं भाई, अर क्यां तै मलोटा कट्ठा कोनी होवै? जिब मेरे मामू और बुलावेंगे ना मेरी माँ और नै, तो मेरी माँ और भाज के जाएंगे, ठीक सै, अर पीसे की न्यू गांठ सी बांध ल्यावां हैं। मैं न्यू कहूँ, ये भले घरां की निशानी कोनी होंदी। जो इज्जतदार घर परिवार हो है ना, वो अपनी कमाई तै अपना पेट पाल्या करे। ठीक सै, कमाई करो दे या दे रखे, तीन तीन मलंग हो तुम घर में। हाँ, तो ठीक सै, मेरी बात सुणी बे। भतेरे दिन प्यार तै मैं न्यू कहूँ, घणी तेज मतना बोलै नै, ठीक सै, थोड़े दिन तनै आए नै होए हैं, यो झोला झंडी ठाके न्यू जागी, जिस तरह कोठा गेल के रेल जाया करे सै, हाँ। या बात मैं कहण आली थी लोग तनै। के? मैं न्यू कहण आली थी, अक जुकर देखी, इब तो सारे न्यू कहवै हैं, अशोक का ब्याह हो गया, अशोक कै बहू आगी, इसी सुथरी आगी, इसी मोटी आगी, कि मैं तो कहंदे होंगे। हाँ, हाँ, सुथरी का तो कोई जिक्र कोनी है। तो इब थोड़े दिन में बेरा उनकी के बात पाऊंगी। के? ये दो एक महीने हुए थे, काम धंधा किमे करे कोन थे, दोनों जणी छोड़गी। न्यू बेइज्जती कोन कराई जाणा है, ठीक सै, जाणा कोन तनै किते भी। कोनी करवाई जाणा बेइज्जती। हाँ। तो एक काम कर, किल्ले ना ठेके पे ले ले, चाहे शुरू में दो किल्ले ले ले। ये ना बावली बावली बात ना करे ना तू, ठीक सै, न्यू कर ले, न्यू कर ले, अपणा घर काम कोनी होंदा किमे भी। हाँ, तेरी जो जरूरत सै ना सारी पूरी करूंगा, तनै ओढ़ण का, पहरण का, खाण का, पीण का जो चाहिए ना वो मन्नै बता। जो चीज मैं मांगूंगी ना, वो अपनी मेहनत की कमाई तै लेके आओगा ना, जब मन्नै घणी खुशी होगी, बजाय किसे तै रुपये उधार मांग के। भागवान, एक बात बताऊं के तनै, मांगणा भी मेहनत हो है, कदे न्यू घाट ना सोचिए ना। मेहनत कोना होंदी, वो जो मांगेगा ना, वो कल नै उल्टा भी देणा पड़ेगा, लोग फिर बेइज्जती भी करेंगे। आई बात समझ में? जितने दिन ठाली खाणा था ना, ठगी का खाणा था, हैं, न्याम श्याम का खाणा था, वो खा लिया। इब मैं आई हूँ ना जिस घर तै, मन्नै उड़ै ना तो ये संस्कार सीखे अर ना ये चीज देखी, तो ईब तै ना इस घर में वो ही होगा जो मैं कहूँगी। किल्ल्यां की बात कर, चाहे किस्से तै बात कर, दाणे अपणे खुद के घर के होंगे। अगले साल तै मोल दाणे लेण की नौबत नहीं आणी चाहिए। अरे तो काम तो कोन करेड़ा भागवान। कोई बात कोनी, शुरुआत किमे ना किमे करणी पड़ेगा करे पहली बार। इब शुरुआत कर तू। भाई तेरे जी की कसम। मैं न्यू कहूँ चाह पी, खड़ा हो, गाम में जा अर किल्ले पूछ कै आ, बस। तो रुक जा तो, घंटा सो ल्यूं। के? फिर आँख क्यों काढ़े है? तो चाह तो पी लूंगा। बस। ठीक है, मन्नै तो तू चाह तै घणी तू ताती लागे है। कमाल है भाई, जा आऊंगा, कोई ना कोई तो डूबेगा। बिनोदा नू ना करे यार, 1000 ना बण दे, 500 कर दे एक बार। अरे ब्याह में उसतै घूंट कोन प्याई। अर वो जिद का डंडा दे रहा, नू कहे पार्टी रह रही, ब्याह की पार्टी रह रही, भी ना हो लिया ब्याह ने, मानना ही कोनी। 500 करिए भाई जरूर है। कोड बाऊं घंटक में, ठीक है भाई। शर्म तो ना आंदी होगी मांगदे ना। क्या हो गया? बता, 500 रुपये दे दे के काम चलाओगे के तम? अरे, एक यार दोस्त था, वो शादी में तो जाण कोन पाया, उसकी पार्टी रह रही है, उसका उलाना उतर जाएगा। हाँ, जब जेब में रुपये ना हो ना, तो टेंडर भी ना ठाणे चाहिए। तेरे पे मांगे हैं के, मन्नू बता दे। तो ये कल मांगण लाग रहा, ये उल्टे भी देणे सै। तेरे पर कोई मांगणा हो कोनी, मैं जाणू मेरा काम जाणे। हाँ। लेक्चर ना दिया कर घणी। तो लेक्चर ही दिए कड़े, लेक्चर तो देण लाग रही सूं। खड़ा हो ले, गाम गुआंढ में जाके ने दो भैंस ल्या दे दूध की, घर ने ल्या के बांध उन्हें। 500 रुपये तो उधारे मांगण लाग रहा हूँ मैं, भैंस कित तै ल्या दूँ? ये लोगां ने खुआण लाग रहे, ये काम आओगे के? वो घर नै भैंस ल्या के बांधोगे ना, सारा घर चलाऊंगी वो। अच्छा, इब दूधिया बनाओगी तू मन्ने? के बात है, करके खाणा सै। शर्म आवै मन्ने। शर्म की के बात सै इसमें? घर घर हांडो, उस किटली नै ठाई, दूध घलवा ल्यो, आप ही कोन करां। इब शर्म कोनी आई? हैं? शर्म क्या होती, फोन पर चट दे ही आ गया अगला, न्यू बोल्या आधा घंटा में जी ले जी। हाँ, बस या ही नीत राखिए, मांग मांग का खाणा। कदे कमा का भी देख ले, जब स्वाद लागेंगी रोटी, नू ना लागे। अर कत्ते काम चलावेगा नू मांग मांग के? बस, फेर लिया मुंह, कर ली नीचे गुद्दी। चल गया काम। तो चालण लाग रहा, 30 साल का तो हो गया, इब लग चाल लिया था, आगे भी न्यू चलता होगा। इब तो तेरा ब्याह नया नया होया है, कल नै बालक भी होंगे, वो भी पढ़ाणे लिखाणे सै, ब्याह भी करना उनका, सपने भी पूरे करणे सै, नुए हो जाएंगे। म्हारा बाबू का नुए काम चल लिया, मेरा नुए चल लगा, तड़कै मेरी औलाद होगी, उसका भी नुए चल उनका जाएगा। जमाना और किमें था, और आज जमाना और किमें है, नू काम ना चल रही वे। तो स्याणी, तन्नै नू बेरा ना, मेरे पे 1 रुपया कोनी, कित तै भैंस ल्या दूं? हाँ, तो नू बैठा रहा तो कड़े तै आवेंगे रुपये? पहिए थोड़ी लाग रहे, चाल चाल के आ जाएंगे। कमाण जावेगा ना बाहर नै, जब आवेंगे रुपये। किते नौकरी मिलेगी जिद्दे जाऊंगा, नू किसके चल्या जाऊं? तो तेरा टिक्का करण आवेंगे अक म्हारै नौकरी है, आजा कर ले? किते जाके हाथ पल्ला हलावेगा ना, जब नौकरी मिलेगी। ठीक सै, दिमाग खराब ना करे। दिमाग भी मैं खराब करूँ, एक तो काम की बात कहण लाग रही हूँ। चला जा, जाकर ना दूध की भैंस बांध दे। तेरा दिमाग खराब हो रहा है के? 1 मिनट में किसकी खोला ले दूं मैं? हाँ, तो या बात मैं कहूँ सूं, इब लिकड़ेगा ना घर तै, शाम नै है ना, भैंसे लेके बड़ेगा। तो म्हारी बुआ, उस खातर रुपये भी चाहिए। अक भैंस मेला में है, अक ठा ल्याऊंगा जाके नै। मेला में क्यों है? और बाबू तो इतने तो रुपये पावेंगे, अर ना तो उधार करेगी। बूझूंगा शाम नै। इस शाम तक आगे ना बढ़िए। हाथ जोड़ दूं तेरे आगे, चली जा इब। इब दोपहरी में अपने पीसे भी तो मांगण लाग रहा सै, जब ना दिखी तन्नै दोपहरी हो रही है। अरे उसका भी उलाहना हो रहा सै, के करूं? उलाहना, इसे उसे उलाहने दिख जा, इन्हें धर दे और काम धंधा लाग ले अपना किमें। बतेरे दिन बैठ के खा लिया। तो ठीक सै फिर, जा इब कर ले तू काम। रोटियां की कहण आई हूँ, उठ ले। कोन खांदा मैं रोटी, पहले उसका हिसाब करके नै आऊंगा मैं। किसका? अरे उसकी पार्टी रह रही बुआ, कै बै बताऊं तन्नै बार बार में। उनका तो पेट भर जाएगा, और तू क्या करेगा? बेरा कोनी, यारी दोस्ती भी जरूरी सै। बढ़िया है, यारी दोस्ती तो साध लिए। बेरा नी, लुगाई का भी ना आई नो आया है, के पैर तळै आ रहा सै, लेक्चर देण लागेगी मन्नै। सतीश है, सतीश रे, सतीश है। बेरा में 4 बज रहे सैं, कभी कोनी उठे दिन के। दोपहरी में आराम करया कर, तो डांगर ढोर भी सानी सुन्नी गेर। एक दो रुक्का और मारना पड़ेगा। सतीश है। हाँ भाई, खिन्नो? ओहो, अरे तो यार 4-5 बजण हो रहे सैं। तो भाई सा एसी में सोवै सै। हाँ, उठण जी कोन करया भाई बे। ना, ना, एसी ऐसी देख, ये बुरशट भी सड़ी हो रही सै, देख तो। ये टाबरां नै लगवा लिए भाई, के करां? भाई, ठीक सै भाई। जमींदार के काम दे है एसी, लेकिन आजकल ये देखा देखा हिसाब फंड हो रहा भाई, के करां? भाई नो सै, हर एक चीज बिना कोनी सरदा, चाहे फोन हो, चाहे सिलेंडर हो, किम्मे हो, तो लाग लाग गई। लाग की बाहर नै लिकड़दी जण तो वो पजावा कोन से लगाया करदे आप ही? तार से टूटे सैं ना। तार से आए के बड़ा से करते। भाई, मैं तो काम आया सूं तेरै। हाँ, बता भाई। हाँ, भाई, गेहूं चाहिए सैं मन्नै तेरे बिना खाद के सै। गेहूं तो यार, तो कह रखी कई बोरी लागेंगी म्हारे, तन्नै बेरा सै भाई, गेली बार भी सारे आड़े तै गए थे। हाँ, गए तो थे। हाँ, किमे तो तेरे दे द्यांगे नगद, और सतीश किमे उधार कर लिए भाई, और किमे पिलसण के आस्ते आस्ते करके दे दें, तेरा रखा कोन्या। यार, वाए बात सही। तामी 2-2 हजार, 3-3 हजार रुपये द्यो सो, और वो कोई काम कोनी आंदे यार, मन्नै कट्ठे दे द्यो। और 10 हजार रुपये गेलड़ी बार के भी रह रहे सैं। छोरा कोन दे गया के? छोरा ए दे दे तो मैं क्यां टोकूं इतने? 12 महीना में एक बार सै फसल गेहूं की, देख ले तू, 12 महीने हो लिए सैं। और उनमें तो 2000 दे दिए, तीन दे दिए, वो पिलसण आले आऊं जी देओ सो भैया। भाई, तेरा राखे तो कोन है। अरे गाबरू छोरे, काम करवा ले उन धोरै। ये माल आला मेरे गेल गेल हांडै भाई, रुपये नगद लूंगा मैं तो। भाई, तेरी बात ठीक सै, फिर म्हारे तो भाई इसे बालक पैदा हो रहे सैं, कमाऊ पूत कोन्या, भूत सैं भूत, खा के सोणा। उन्हें तो आगा के मिले है भैया। और मैं भतेरी कहूँ सूं, हैं? तै क्यों हांडै फिर, न्यू कह भाई तामी लियाओ, रुपये मांगे, मैं कड़ दूं इबे। इतनी चिंता हो तो सतीश, मैं क्यां खातर घूमूं रे, हैं? इतना बड़ा कुणबा हो रहा सै, मन्नै भी नू बेरा 700 रुपये दिहाड़ी हो रही सै, तीन मलंग सैं घर में कमाणिये, 2000 रुपये रोज के होगे। क्या जाण दे, 60,000 पड़े महीने के देखा तो। पड़े सैं, जाई बणे ना तो, हैं? तो भाई तू न्यू कर लिए, उधार ना करे तो नगद में तो देगा कि मेरा काम चाले घर का। भाई दे दिए, मेरा सारा लाग जाएगा ना, वो बात सै, मैं दुख पाऊंगा, किसे धोरै ल्यावणे पड़े मन्नै। भाई और पूछूंगा किते, देखां नहीं और के करां तो। कर ले तसल्ली। करना तो पड़ेगा भाई। हाँ? चाय प्याऊंगा तन्नै। अच्छा रे। आजा। आ तो रहा भाई, कड़ मा पसीना ले, मैं भी दिखा। आजा, कोई नहीं, बंद कर दी। बंद क्यों करा सै? मार खा, मार भी बैठ जा थोड़ी घणी बार। अरे कोई ना यार, घणी शराबी हो जा। के बात है? इब तू क्यां की चिंता में बैठी है? इब तो दोनों ब्याह दिए वे। ब्याह तो दिए, वा बात तो ठीक सै, फिर ये बन्नो किसी छांट के ल्या रहे हो तम? तो छांट के ल्यावण नै किसे का शिकल तै थोड़ी बेरा पाटै सै। उस तरह शरीर की दाऊं हट्टी कट्टी सै, सुथरी है। सुथरी तो धरी रहेगी एक पासै, वा बात तो ठीक सै। फिर ये आई है ना उसे दिन का, एक तो नू कहै कि भैंस ल्यावां, भैंस ल्यावां, और दूसरी कहै खेती ठेका लेकर करां। इब ये भैंस ल्यावेंगे ने, मन्नै तो इसा लागै ये दूध नै भी सारा ने एक लिए चट कर जाएंगे, अपणा बांडै नहीं आणा धांस भी। किम्मे कोनी आणा, अर खेती का स्याणी, मन्नै तो कदे पहले करया कोनी, मेरा तो किम बणे कोनी, ये जो करेंगी ना वो कर लेंगी। कोई ना करे, मेरी छाती पे मूंग दलेंगी, ठीक सै ना? इब मैं घर का भी करूँ, डांगरां का भी करूँ और फिर खेत का भी करूँगी। इब सही काम चाल रहा था, मोल का दूध था, मोल के दाणे थे, मोल का सब किमे था। अरे मेरी बणैगी रेल। तो मजे तै काम चाल रहा था। चाल रहा था। तन्नै तो बस बोल्या, वो मिल जो, मारे दो पैग अर निकल लिया, अर कह अपणा पड़ गया कमरा में ओढ़ का चादर। बिरान माटी तो मेरी होएगी ना। किम्मे कोनी, तू घर घर का कर लिए, जो खेती करेंगी ना तो करी जाएंगे अपणा आप ये। कौन सी ना करे खेती, तन्नै दिखै ये खेती करेंगी? एक तो देखी नू हो रही है। अरे तो ठेके बड़े बड़े लिए, फिर खेती कोई मजदूर करण आवैगा? आपे रहे यार मजदूर। जब तू ये काम धंधा लाग जे किते, तो ये नौबत ए कोनी आवे। अरे तो ठीक सै, क्यों चिंता करे सै, किमे होगी बात देखी जाएगी। देखी जाएगी की बात तो स्याणा इसी है। अपणा पे तो काम का प्रेशर आ गया है जिस दिन, उसे दिन आपे तो झोली ए झंडा ठाकर अपणा घर कानी हो लेंगे। बाद में आपे सुलट दे रही हो सारा काम में। तेरा तो बेरा कोनी भागवान बैग ठावेगी कि कोनी ठावे। मन्नै बेरा पाट गया, शाम नै मेरा 200 का चपेट लागेगा। रीना, यो काम तो बेटी तन्नै बढ़िया कर दिया, सारे अल्ला बल्ला ला दिए। देखां, थारे पग फेरते इस घर की स्थिति हो जा तो सही। मैं तन्नै कहूँ, 16 दिन आ जा बस, क्यूकर ना इब ताईं है ना, सारे एंड बैंड हो रहे थे। माँ, सोचा तो इस घर खातर सही है मन्नै, अर मन्नै लाग्गै भी है अक सब किमे ठीक हो जाएगा। पर एक बात बता, जो फैसला मन्नै आज लिया है, यो तमनै पहले लेणा चाहिए था, क्यों ना लिया माँ? तन्नै के लाग्गै है, हमनै कही कोन्या? हमनै बहुत घणी कही है, पर म्हारी बातां नै तो कानां पर तै टाल्या करते। अर बेबे, एक बात बताऊं साची, जो फैसला तन्नै लिया है ना, इसा हमनै लेणा भी ना आया। साची बात तो सही है। तो कोई बात ना माँ, सारे आराम तै ना नवे पल्ले सर लाग जाएंगे। मैं कहूँ, बहू बेटे कमाण आले आ जाए। इब के मीटिंग चाल गी नहीं? किम्मे कोन्या चाली, के रह्या उड़ै? हाँ। के रह्या वहाँ, मन्नै तो सलाह करणी मुश्किल लाग्गै है। क्यों? 17,000 रुपये किल्ले मांगे है। ठेका पे? और? आधे नै पूछ ले फिर। आधे नै तो कोई जी करया ना। क्यों? आधे नै तो कमा के देणा है। कमा के क्यां तै देणा भाई? कम तै कम आधा तो आवेगा। माँ, आधा न्यू कोनी आवे ना, अगले नै न्यू न्यारे न्यारे गिणा दिए। बोले, भाई, कढ़ाई तेरे लागेगी, ठीक सै, बुआई के हैं जितने वो दे दूंगा, और भाई और किमे है वो आधा सारा खर्चा, लेकिन मेहनत थारी होगी सारी। फिर तो सारा कुछ पिड़ लेगा भाई। मेहनत तो होगी अपनी, करेंगे मेहनत। मेरी बात सुन, एक दो बार मेहनत हो जाएगी, के बेरा मेहनत का फल मीठा ही लिकड़्या हुआ है, हैं? मीठा तो लिकड़ेगा माँ, ये जो ये 60 बोरी हैं, 50 बोरी हैं, ये थोड़े थोड़े चुग चुग के ना तम गेहूं इकट्ठे करो हो, इस तै तो बच जाएंगे। गैला छूट जाएगा। गैला तो छूट जाएगा, फिर कदे काम तो कोनी करोड़ा, उठै फिर जाके तम तो हाथ ला दोगे। अरे, कोनी तन्नै काम करण की जरूरत कोन्या। तो काम कौन करेगा? तेरी बहू आप करवा लेगी तेरे धोरै। हाँ। मेरे धोरै तो करवा लेगी माँ, फिर भी मजदूर मजदूर तो चाहिए। मजदूर कोनी चाहिए, घर में माणस बहुत घणे हैं। आई बात? अरे मेरी बात सुन। हाँ। इसे म्हारे ना टूटे हैं, हम भी जोटा मारांगे दोनों जणी, हैं, और घर का काम करांगे। ये बहू थारी गेल्या खेत में लिकड़ेंगी। फिर? चिंता क्यों करे है? और तेरे बाबू ने, तेरे उसने, काका ने ठाली बैठण दूंगी के मैं? बाड़ी का जीरी का सीजन आओगा ही। हाँ, किल्ले ले ले। वही बताण लग रहा हूँ। हाँ। और फिर न्यू चुग दो कपास, देखी जागी जो बनेगी वा। और के? हाँ। कपास में खड़े के हाथ ला दो कदे, हाँ, कर दो खर्र देने सी। बांध बांध के झोली। हाँ। और मंड जाएंगे कती। एक दिन में एक किल्ला। एक बात बताऊं, सारे मिलकर काम करांगे ना तो स्वाद भी आओगा और हंसांगे, बोलांगे। किल्ला तो न्यू जागा गो के। बस। तो बस हाँ कर दे। मेरे हिसाब से तो हंसोगे अर बोलोगे, ठीक है, पोए नीचे पड़ेंगे सुसरे। नीचे यो है ना बेबे, पहला तो इसने बैठा के ना, और इसका यो दिमाग सै ना, यो सोला कर। काम करण तै पहले हिम्मत नहीं हारया करते। हाँ। ठीक सै, हम तेरी हिम्मत बढ़ाण लाग रे। अरे तू कड़ै हिम्मत बढ़ावै है, जो तू किसे पेड़ के सहारा बैठ गई, तू उठाए लोट गई, तू तो हाथ करनी उठा ठा के करनी पड़ेगी। अरे ओ भाई। हाँ। बोलण आळा के अर करण आळा के न्यारे हाथ पां दिख्या करें, ठीक सै? तो फिर तेरी बहू ने फैसला लिया है यो। ये भी इसने फैसला लिया, तो फैसला मेरा भी सुन ले, फिर जरा जाडा चढ़न की बात आओगी। हाँ। के? 8 किले लिया हूँ ठेका नै। लिया है? और? ठेका नै कित लिया है, रुपये कट दोगे? तन्ने क्या मतलब उस बात नै? मन्नै अगले ताई न्यू कही है भाई, बात सुन ले, 12 महीना खेती करांगे, ठीक सै, 6 महीना में जितने पैसे बचाएंगे दे देंगे, 6 महीना म्हारे। या बहुत सोली बात करी कती। हैं? या सही। रासर की बात करी कती। और फिर एक बात न्यू भी कही है, अभी ब्याज नहीं देंगे, देख। हाँ। फिर बोले, कोई बात नहीं भाई, खेत में तो खेती संवरेगी। इतना दिमाग था तेरे में, तो ये दिमाग का यूज तने पहले क्यां तै कोन करया? ईब कर लिया बाबा, वो इन्हें घणी ना कहो है, ना उल्टा पटा चढ़ जाएगा। अच्छा? हाँ। ये मन्नै तू जब सवेरे ठाण गई ना, जी थ्री फेस के तार मेरा बाजण लगे दिमाग में। हाँ। दो रोटी घाल दे, बेचारा तड़के का लिकड़ के जा रहा है, खुआ दे माड़ा। चाह तो पी के गया ही था माँ, चल। चाह तो क्यों है? तो चल। तो रोटी खा ले। चाह प्या प्या के देख ले किसा रंग कर दिया, ना तो तेरे ते सुथरा था मैं। अरे बेटा जा, चला जा। 2 महीने में चाह पी के इसा रंग हो गया तेरा, है? माँ, चाह पकाऊं तेरे खातर? ना, मत, रहने दे। देख ले माँ, थोड़ा जोर तो आओगा, काम कर दिया नहीं। सही है बेटा, घर बसा लेगा। मैं तो न्यू कहूँ, बीरबानी घणी मजे की आगी तेरा तो। एक बात समझ, हमारा रन्ना खागड़ है, ठीक सै, बेरा कोन कड़े तै दिमाग ले रही है भाई। इसकी माँ ने कौन सा दूध पियाया है? डब्बा डब्बा वाला तो कोन पेड़ा इसका मेरे। हैं, हैं? बस, ये चाहूँ थी मैं। अक कुणबे में न्यू इकलास रहो है। अर वा कित गई नीता? नीता ए! बालक दिखा, अलग-अलग गाँव तो सै लाइन पर आ जाएंगे तो सुथरा काम हो जाएगा, हमने भी काम मिल जाएगा। और के तोड़ो माँ? ये के तोड़ू हूँ, ये अनार खपै, ये जा रहे बेबे लिकड़े, ये चुगू थी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी माँ, के सब्जी बनानी है बता दे, टाइम ते बना दूंगी। सब्जी तो बेबे तेरी बड़ी माँ ने पूछ ले, कढ़ी बना ले और के बनाओगी? माँ उसका धोरा जाऊंगी, फिर वा माँ न्यू कहगी अक तेरी माँ ने पूछ ले। मैं तो न्यू हांडी जाऊंगी, बता क्यों ना दो, टाइम ते बन जाएगी। कढ़ी बना ले, राजी होके खावा भी। सही है, फिर उसके गेल चावल बनाऊं कि रोटी बनाऊं? किमें बना ले बेबे, थोड़े चावल बना ले, थोड़ी रोटी पो लियो। ठीक सै माँ, अगर जिसका जी करेगा वो खा लेगा, भूखे तो रहन करे। बहुत बढ़िया फैसला लिया बालकां ने, इसा सुथरा फैसला लिया सै, मैं तो न्यू कहूँ, अब प्यो में प्यो होगे। ठीक सै बेटी। देख आ माँ भैंस तो। अच्छी बात है फिर। और अच्छी बात क्या की सै, अच्छी बात, अगली बात तो सुन ले। ये क्यों हो गया? ले आया कोन खोल के? 1.5 लाख रुपये लागेंगे। तो फिर क्या हो गया? गोज में दमन्नी को न्यू का क्या हो गया? थमने भैंस लेके आनी है, रुपये मैं लेके आऊंगी म्हारा घर पे। थम भैंस लेके आओ खोल के ना। और क्या चाहिए बेटा? पैसे ये ले देगी और बेच के दूध इनके उल्टे कर देंगे। और के? ले। ओ माँ, मैं तो न्यू कोन कह के ना, अगले ने म्हारे रुपये सै कोनी, माँ देखांगे ले। सै क्यां तै कोनी, म्हारे के घर क्या क्या हाथी करे हैं धरती में। बावला बेटा, और भैंस भी पाडी आली होगी। पाडी सै दोनों आ नीचे। हाँ तो बस तो दो पाडी टलेंगी और घर की भैंस हो जाएंगी, कोई दिक्कत है कोनी। और बेरा है, दूध का बहन देंगे दूध बेबे। फिर एक काम कर ले माँ, के? सांझ ने तू चाल पड़िए, घंटा के पाछे धारां टेम हो जा, धार और देख। भाई धार तो इनने काढ़नी सै, ले जाइए और दिखा ले, खोल ले आइयो, दिखाना क्या होता, भरे दूध ले आइयो। और के, माँ ना खाली दूध नहीं लिया करा सै। माँ तू भी गेली चाल पड़िए, मैं एकली के करूंगी? बेबे मैं तो वाई बात सै, मेरी के घर में चाल सै, तेरी बड्डी माँ की चाल सै भाई, उसने ले जियो। उस पर चाल्या जावे है माँ। तो एक काम कर, मोटरसाइकिल भी ले जाएंगे, किसी का मांग रुपये मंगवा ले। रुपये मैं मंगवा लूंगी, एक बार धार धूर दाहू चेक कर ले, कदे किमे उसमें खराबी ना हो, फिर भैंस भी लेके आवां, फिर वो इसी पावे। पड़ोसी सै, न्यू कोई वो गलत काम कोन करे। बेटा, कोई वा कहा करा, हांडी बरोली थोड़ी सै। हाँ। बोला, दो पीसे की चीज ले, खुड़का के ले, पशु ले आवां सां। आजकल न्यू बेरा पाटै ना भाई, पैरां में दिक्कत सै, थणां में दिक्कत सै, के हो सै, फिर करमां की बात जाएगी। ए माँ, मेरे ताऊ दलीप ने कोन जाणदी तू? अरे जाणू सूं भाई, फिर वो अपना गेली दगा करेगा। तू ताऊ में बढ़ क्या रहा है? अक ताऊ ठीक ठाक भैंस दे देगा, सौ बात होवे है। आदमी सही सै बेटा, तू न्यू ना करे। और देख, खेत कमाओगे, ऊपर तो दूध पीण ना पाओगा, काल बळद की ढाल कमाइयो दगड़ दगड़। और के? घर ले धन का भर जाएगा ठाडा। और जी भी लागेगा काम करते हैं ना, इब तो सारा दिन न्यूए ठाली बैठे रहो। दूध कोन बेचां माँ, घी बेच्या करांगे। तू घी बेच लियो भाई, मन्ने के सै, इनके घर के ही टेम पे पैसे ले आए तो टेम पे पहुंचाने चाहिए भाई, रिश्तेदारी का काम सै। किस्त बांध लेंगे। किस्त के बांधनी, जब बरकत सी होगी भैंसां में, जब एकदम ठा के दे देवांगे, किस्त के बताओ, बैंक वाले हैं। फसल आओगी ना, फसल की दे देंगे। ठीक सै। ठीक सै, और करे ये बात। तो कर लिए फोन फिर, है? हाँ, तो कर लूंगी मैं। देख। सही हो गया बेबे। और के? गोबर गेरोगे सुबेरे, पाथ के आओगी, सुथरी लागोगी, और भी न्यू देखेंगे, देख, न्यू कहा करे स्याणा आदमी, काम करोगे अपने घर में और सुथरी लागेंगी दूसरे। फिर वा मेरी ताई भी ना कहेगी, अक देख बहू सारा दिन भीतरे भीतर बड़ी रह सै। ताई कौन, थारी बड्डी माँ सै वा। अपनी माँ ना थोड़ी कहूँ हूँ। अच्छा, वाह, ठीक है, वाह भी, वाह, घूमना हो। हाँ, वो बेसन मंगवा दे माँ एक बार। मंगवाऊँ। सारे काम में तो मैं तो बाबा करते जाऊंगी। सही हम भी काम सै। और तेरा ही सारा सै, और तू ही म्हारा सै। तेरे बिना म्हारा कुछ नहीं है। ले बेसन मंगवा के दियो तो बहुत। ले भाई प्रीतम, ये किल्ले छोरां ने ले लिए, मौज होगी। बढ़िया कर दिया ये तो। हाँ, और? एक ने भैंस ले दी, एक ने एक किल्ले ले दिए। बारिश हो जाएगी, बढ़िया अनाज लगेगा इसमें। बाजरा बो देंगे, इसा सुथरा लगेगा तो माए। बाजरा बो दिए, गुआर बो दिए, किम्मे बो दिए, चाहे वो बढ़िया निपजेगा। और दूध भाई 80 रुपये किलो हो रहे, सिर्फ घर का दूध है, देख 10 किलो दूध दे सवा, हैं? किम्मे बिलो भी ले, हर सारा कुणबा लासी पी ले। तो 10 किलो तो एक का ही दे है, दूसरी कौन देंदी? दोनों ताजा ब्याई ले है। सही सा भाई, देख कामयाब हो गए। बस एक की चिंता सी, सोमबीर की और चिंता है, यो पीनी छोड़ देना है, मौज हो जाए भाई। भाई, के इलाज है इसकी? तो संगत खराब है, संगत छुटवानी पड़ेगी, जिब जाके बात बने। भाई, बैठा तो सा उन मां, न्यू का खरबूजा न देखा, खरबूजा रंग बदल दे, हैं? जिनमें बैठा सा ना, वो तो सोचो पी जा तो ठीक सै। वो तो चाहेंगे अक इनका घर बर्बाद हो, यो बालक बर्बाद हो, हैं? वो न्यू कोन कहा करे, गादड़ी सामण में पानी पीगी, जेठ में भागी आई। मैं इन्हें छोड़ूं कोनी, सुधारूंगा सारे ने भाई, देख किमें सुधर गई ये। जिद्दे बात बनेगी, इनके गेल यो बैंत लेके न गेल हो ले, जिब जाके न न्याय देंगे, नहीं तो किमी तो बिगाड़ दिया इसने, जीत मार के छोड़ेंगे। अरे यो लड़दू पीवे सै, कम तै कम वा बहू सै इसकी, कम तै कम घर का काम मत वा मन भी मुंह बेरा इसी जाए पाड़े सै। अरे कम तै कम इसने तो सुधार दे, लाल लत्ता या बस बड़े बड़े सुधार दे, वा इसकी किमी किमी लग सै। भाई, न्यू कहा करें, ऊत घरां की चिट्ठियां बाँचें सत्यानाशी, ईसा की जाम्योड़ी है। सही कहा सा भाई, करड़े काम सा भाई। हाँ। इब देखी जी लागेगा आड़े, हाँ, टाइम पास हो जाएगा। किमी किमी भगवान देगा तो, और आदमी का हाथ में मेहनत करना भगवान तो देगा भाई। उन छोटी बहू ने आके देख घर संवार दिया, हैं, दोनों बालक लाइन पे ले दिया। भाई। अगर जे इसके भी इसी और नालायक, तो यो भी लाइन पे आ जा रे। भाई, घणे खर्चा तो आप ही बच गए रे, इस बहू ने बचा दिए। भले घरां के सैं, अच्छे माँ बाप ने संस्कार दे रखे सैं। जमींदार घर की हैं, अर गेल ने करयोड़ा है, उरे बैठ के खाण में इन्हें मजा कोनी आया, अक करके खावां जिद बात बने। बिना करी तो कितने भी कोनी आया। हाँ भाई, कितने दिन देख, सारा परिवार इकट्ठा भी सा अपना। इन बालकां के समझ में कोनी आ रही थी या बात, हैं? हाँ, तो कौन रही थी ले? या एक आया करें, अक यो कॉलेज है ना, यो कॉलेज एक रात में पास कर दे है। सही कहा सा भाई। हैं? अपने पास कोनी होए ना। कड़ा पास में तो सिर पटक लिया। और देख ले, बहुआं ने है ना, 10 दिन में गज वर्गे पाधरा कर दिया। भाई जी, बे तो कहा करें, लुगाई काली भी हो सै, सरस्वती भी हो है, लक्ष्मी भी हो सै, या चाहो तो बसा दे, या ना चाहो तो भाई उजाड़ दे भाई। बाबू कहा करदे, उनका मुंह तो कहावत सुनेड़ी है ना, अक फाली तो ढा दे और सुई तो बसा दे, बीरबानी में वो गुण हो है। या बात तो ठीक कह सै, पर इतना टेम सा लगा के तड़का ये पोल और काटांगे। ये चमासा आ जाएगा, बाजरा बोगा, सूने डांगर सै ना, बढ़ेंगे भाई, नुकसान होगा। कोई बात ना, तड़के कर देंगे यो काम, ठीक। और देख, रोड लग गया सारे। हाँ भाई, आंध्या ही सुविधा हो जा सै। आन जान की सुविधा हो जा है। हाँ, ट्रैक्टर है, ट्रेली है, किसे डाल दिया भाई और के? मौज हो जाएगी। और इसे किले मिला है? मिला है ना, कोन्या? मिला करें के? के बेरा किस तरह बीत बैठी है। अरे, ओ मर्दो, बाहर लिकड़ो। लेंग आई है। अरे, कित जा तू? हैं? अरे अशोक है? अरे उसने के पूछा अशोक ने यार, वो बाहर लिकड़न लायक सा। भाई, तैं यार, रोज का काम हो गया तेरा तो। अरे तू छोड़ यार, रोज का। क्यों रह रहा है? देखिए, अरे तू के लुगाई का गुलाम सै यार, तू बात अरे हम तो लुगाई के गुलाम रह ले, फिर छोड़ दे ना फूफा। किसने? मैं तो रोज की रोज का तेरा बहम हो रहा है। अरे मैंने कहूँ जी लेण दे यार, जी ले कोई दिन है। बहम कोनी हो रहा, ये लेके देख, दबकी कौन रहेगा लुगाई तक दे। ठीक है। मैंने वो बांस आवा है। और के कैसे बा बढ़िया, न्यू कैसे बोले मैं किल्ला ठेके पर लूंगी। हाँ, ले राखे सै, हाँ, ले राखे सै ना तो भाई ये अपना भरोसा ना करिए, बता दिए। ले रखा तो भरोसा मान्या हमने। छिड़ा है यार, के बता मैं तन्ने बांस आवा माणस में। अरे दारू में आवा है, माणस में कोनी आंदी। भाई। माणस पीऊँ सां ने, ठीक है। थारे बरगी लुगाई का गुलाम होण का काम की कोनी। भाई, ठीक सै कर। और के कह सै तू? दूधिया बना दिया रे, डोली ठाई हांडे। खानदानी घर था कदे, ठीक है। फिर इब खानदान का के बट्टा लाग गया? बट्टा लाग गया, लुगाइयां कहम चलण ला रे। लुगाई गलत ना कहती। ठीक है, ठीक है, मैंने को सो इसने छोड़ छाड़ के लुगाई तू गेल का इतिहास ठा के देख। लुगाई ने आज ताई कोई बात ठीक कही कोनी। कौन सा इतिहास ठाओगा तू? कौन सा ठा ले? बात ठीक कोन कही। इसने किते काम लगवा दे। किन्ने? तन्ने। मैं मेरा काम लग रहा सूं, तामने चिंता कोन मेरी, ठीक? थारी चिंता करो। हाँ, कर लेंगे, ठीक सै ना। पड़ जा भीतर न जाके। है, क्यों जुलूस कढवा रखा तने? मन्ने कढवा रखा सै जुलूस? अरे, सारा गांव में बदनामी करवा दी तामने। फोड़ेगा के मन्ने भी? ए, तेरा रे, तेरा नाश हो जा तेरा। मैं सोच्या दारू छेड़ा है, मन्ने कह रहा चीड़ छेड़ा है। अब उसमें नाली में पड़ गया था उड़ै। नाली में कोन पड़ा ना वो। हाँ। ठीक सै, नाली में पड़ा, सारा भीजा है, वो पाई पाई आ रहा तेरा, ठीक है। बदल ले इसने। अरे तामी, so, you go, can go. Out. अरे, you can go. भाई ने गेर दे खटली पे यार, के बात ना है, ठीक है, वो आउट। मेरा कोनी, शायद तो बड्डा इन्हें शर्म तो आंती कोनी। सुना सके? ए, क्या तो गेल गेल होली, मैं गेर आऊंगी। फिर मैं हांड आऊंगी तो के तेरा जोर आवा किमे, हैं? दो घड़ी हांड लेऊंगी, पां खुल जाएंगे, यार, बैठे बैठे जुड़गी कती जमा। ये बूंद आण ना हो रही सै, फिर हांडा की गोड्या पर हाथ धर दी, मेरे पर चल्या ना जा। ये बात कहूँ नीता। के? इब तो गोड्डे ऊए चाली जा मेरे। क्यों? ये दो बहू इसी भागवान आई हैं, सारे काम सिर ला दिए। देख, इब एक का तो यो खुलाया का काम हो गया, हैं? एक बढ़िया दूध दे है और दूसरी का दूध बंध रहा है। और क्या? हाँ कि नहीं? हाँ। और फिर न्यू सज बध जाएंगी, एक दिन डेयरी हो जाएगी छोरे की। तो सही तो सै, न्यू कहा करे, एक बहू काम किया जाए ना, सारा घर ना लाइन पर लगा दे, वो लग गया। ना ठाली बेटी, नूनो तो नूना मारया कर दी, हाँ। ओले सोले कुल्ले उकास उकास के पाद काढ़या कर दी, के बता स्वाद और छोरे, छोरे देख ले क्यों करागा, भाज भाज काम करागा। रिजाइया में तो न्यू उगाड़ उगाड़ देख्या करते, रोटी कोई सी पोवे यार, कोई सी अपना पानी एक गिलास देवे यार, ये दाता बरस जावस, छोरे ने पानी ना देना पड़ेगा, मोल तोल का पानी। ए, न्यू कहा कर आंगली ना कर, ए, खूब चढ़्या हो। खूब चढ़्या हुआ है यो तो। चाल ढक्कन तावली तावली। चाल, बिटोड़ा भी ढक्या हुआंगे। हाँ। ए बेबे, सही हो गया, मैं तने जीरी लाई से। जिसी मारी। पानी देने की टाल। हाँ, और के। हाँ, एक यो रोग कट जा ना, नीता, ये नाले का। कट जाएगा। मैं तो नहीं कहूँ। आजा, तावली तावली। ए, बचाओ ना। वो आ जाएगा, कोई ना कोई टाट सी फोड़ जाएगा रे। आगे, आगे, रखना आगे। सुने। हाँ। हे बेबे, कदे मार जा। ना, कोनी मार। मैं तो न्यू कहूँ सूं, एक ये सोमबीर भी सुधर जा ना, तो भी गंगा में जो भी हो जा बेबे, न्यू आओगा टूलदा न्यू। बेबे, समय के साथ सब किम बढ़िया होगा। और तू देख लिए, या बहू आई है ना, या मोटली, या सारया ने सुधारेगी। हाँ। ए बेबे, मन्ना बगा जाएगा ये यो। हैं, कोना जावां भाई। ना भाई, जा, जा। खड़े हम तो। असला ले रे, दिखते कौन हाँ। तने? बेबे छोड़। ए। तुमने तो बहुत डर लगा, मैं रही। फोड़ दूंगी। मरण तो डर लगा है, नीता। अच्छा, चल, हाँ। चल। ठा ले। ये हाथा में। बांस आवे है। हैं? बांस आवे है। अच्छा, जब घी दूध खावे, जब बास ना आती। एक बात बता, तने अपना पीहर में कोनी करे उड़ के गोबर गाबर का डंग डुंग रखे ना करते, मोल माल का दूध पिया करते, हैं? तो उसमें तो बास कोनी आंदी। जब तो इसी बोदी रहेगी तू, हैं? देसी गां का निकड़ो दूध पीवे है ना, ते गोबर में तो बांस ना आवे। अरे बे, ठा ले, यो काम तो करे तो बनाएगा। ए बेबे, ये तने सारा घाल दिया, ये और घाल देना, थोड़ा सा तो है। देख, घाल तो मैं दूँ है, जोर ना पड़े मेरे, पर तू म्हारी जिठानी है, तू हमने काम सिखांदी सुथरी लागे। इब हम छोटी होकर ना तन्ने काम सिखान लाग रही हाँ, थोड़ा अजीब सा नहीं लगता? तो बेबे, मन्ने यो काम करया तो कोनी कदे, अर ना माँ ना करवाया कदे मेरे तो फिर पेट में तो कौन सीख के आवे है? इब आगे आ रहा है तो ये तो करना पड़ेगा। देख, बाहर आंधी आ रही है, और ये तीनों हेल ना गेर के भी आनी अपन, फटाफट। हाँ, घाल ले, एक एक ले चलांगे तीनों ये तो जने। तने ग्लव्स से भी पहर रखे हैं, तौड़ी ठहरे देख। बेबे, बास आवे इसमें तो। किमे कोनी आंदी सांस बास। रोक ले सांस। हाँ, देख, वेरी गुड। देख कितना तगड़ा मींह आ गया और वो बालक तने घेर में घाल दी काम करण खातर। ते के करूं? वा ना करके दे रही सोमबीर की बहू। हाथां में वो थैली पहर पहर के गोबर ठावे है। थैली? और कदे हाथ गंदे ना हो ज्या। देख ले किसा टेम आ गया। करड़े काम हो गया भाई। क्या हो गया? वो बालक जा रहे हैं, वो नीम पड़ गया था रे। किमे ना पड़े बेबे, उसने गोबर ठाणा सिखाण गई सैं दोनों जणी। हाँ, तो इब सिखाण का टेम रह रहा बाणे। तो के न्यू बेरा था बेबे, न्यू आ जाएगा एकदम? अरे घर का काम सै, इब के ट्यूशन लगाओगे उसका? ट्यूशन लगाणा पड़ेगा जीजा, न्यू ना सुधरेगा। घर का काम तो खुद ए करे जी, वो साफ तै होया लगन है। ये मैं देख लड़ लाग रही आंगन में, निरी रेत रेत भर दिया, ठाडा कर कर हो रही सै। पहले तो आंधी आएगी, ऊपर तै यो मींह आ गया, तो कर कर, तब थोड़ा डट के कर लेंगे, मैं करवा दूंगी। बेबे, फिर बारिश चली जाएगी। ए, भीज जाएगी, खामखा पड़ जाएगी। तो मैं जाऊं के घेर में एक बार, संभाल कर। रहण दे, रहण दे। साइकिल टूटे पड़े तेरा। तो बाण या थम जाएगी के सारी उम्र भर बरसेगा? अरे उम्र तो ना बरसे कदे वो, मन्ने तो नीम का खतरा हो रहा है। मैं ना खतरा होंदा, इसी कोनी आई, ठीक सै। और कल जन डांट ले। मैं भले तो देखी मैं उसने कामयाब होण दे। मैं भले तो बरस दे, अच्छे होया करे। एक बात बता। के? दोयां ने देख के वा स्याणी नहीं होती? स्याणी कोनी, खसम तो बेवड़ा। अर वा मैंने घूसू हाथे कोन लगाओ क्या है कभी। मैं जाणा बस राणी बन के रहूं। मैं राणी वा बण्या करा जो राजा होया करा, राजा गेला राणी सै लुगाई। दोनों एक से हो रहे सै घर में, एक घूंटी का नशा है कोन उतरे और एक काम करके राजी कोन है। फिर तू छोरे ने कोन समझा सकेगी? मन्ने कही है ना, इसी बात करे है। तो बावली बात क्या करे सै? क्या तो जीजा गल में घल रही सै? बता। जमाई। तो भूंडा बहुत लागे है। कल भी वो रामफल आला छोरा आया था, बोले थारा वो पीहर पड़्या है, उसने ठा ल्याओ। के इज्जत छोड़ेंगे ये फिर म्हारी? हैं? कितनी नाक कटवा रखी सै। यो के न्यू कह सै, अक बेटा तू दिन रात पिए रहा कर, टल्लू रहा कर। मेरी तो मानता कोन्या। मेरे तो इतने करे, माँ टेंशन नहीं लेनी, माँ टेंशन नहीं लेनी। इनने मेरे ती टेंशन देणी देणी है, पर माँ ने लेणी कोन्या। अरे किमे सुधरे ना, जिनमें बैठा सै वो कोन सुधरण दे, ले बताऊं। अरे मैं बताऊं, सुधार तो सका है, ये तूने देखा ना, रीना ने सारे अल्ला बल्ला लाई दिए, तो इसकी लुगाई सुधार सका है। सही बात है। या आप खुट्टा सी न्यू सोचा है, जणो तो ये कर ले सारा काम। ये कोनी, न्यू कहती वा रीना, बोले माँ के आराम से गोबर ठाओ सो ना, न्यू पैर होड़ते के दस्ताने। हाँ, वो देखे हैं मन्ने उसके दस्ताने। अरे, कितने कामयाब कोन्या लेना हो, चाहे पूरा नकाब ओढ़ ले। देख के नाक चढ़ा गयो, लुगाई कदे कामयाब सै के? मैं तो कहूँ, बेरा ना कौन सी घड़ी थी जब यो पैदा हो गया और या आएगी। बेबे, साची बताऊं। आदमी तो हो जाया करे, लुगाई का फर्ज हो सै आदमी ने सुधारण का। फिर ना, इसमें तो जमाए लखण कोनी, माटी सै माटी। सिर पर परसा ही ना, बड़े बड़े कर ले सै। ये बस सीर की होड़ी सै। ये काम चाल रहे, हम सोचा क्यों खामखा पाड़ तिवाड़े करवाए घर में। तै भड़क ना ले, जब तक तेरे में कोई सी बन गई, तो हम क्या हम बढ़ांगे? इसा है थारा भाई ने लखण सै। कोने बेबे? तो म्हारी तो उम्र लिकड़ गई, अपनी लिकड़ गई, इनकी रे, इनकी ऊपर लिकड़ गई। छतरी लेकर को देखा ना घेर में। क्या तो बावली बात करे बेबे, तै क्या तो गेल लाग गई इसका है? जा ल्या दे बेबे, बची तू जा, जा आऊंगा। जी, जा रहने दे, इसा कोने मैं जा आऊंगी। मेरा टूट जाए किमे, क्या तो बेबे तू बूढ़ा में टूट जाएंगे हाड गोडे तो सुधरे भी कोनी के, ना जुड़े में के। वो नीम पड़ जाएगा। ले भाई, इसने तो नीम का खुट्टा लग गया, वो छात के ऊपर पड़ेगा। मैं जाऊं सूं। तो के टंट लगवा दिया उसका नीम खातर। पड़ेगा तो पड़ेगा, बड़े बड़े दरखत टूट जाए हैं। मैं पहले कही थी, मैं कहा, इसने कढ़वा दे जड़ तै, यो अड्डा होया पड़्या है, तू भी ना मानता किसे की। अरे डांगर डूंगर बंध जा, छाया हो। डांगर बंध जा, फिर और पेडा लाग जाएगा, वो कति झुक रहा है। और किसे माणस पर, किसे घर पर पड़ गया ना, तो काल सै वो, देखिए किसे ना किसे का। न्यू कह रूख लगाणे चाहिए, हाँ, लगाणे चाहिए, फिर ये ढाल हो जाए तो कटवा देणे भी चाहिए। कटवा दी माती का दिखा उससे कह के। अरे तू के करण लग रही खड़ा है? भगवान, मैंने खुद जबरा मींह बरस्या है, बेगन हो गए। अच्छा? हाँ। नुकसान तो नहीं होया खेती? हाँ, नुकसान होया करे के, ये तो जामदी खेती है। हैं, बताओ, जीरी लगाई थी, बड़ी सी नाड़ी ठाया होगी ऊपर ने, कपास में नहीं हूँ, घी सा गल गया। अच्छा? और? बढ़िया काम हो गया, यो पानी फिर मोल का लेकर ना लाना पड़ेगा। और मैं न्यू कहूँ सूं भाई, किसे किसे ने हो रे कारण पड़े लिया रे, थारे इंजन में तेल घाल दिया, थारे इंजन में तेल घाल दिया, फिर कोई ना हाँ कोन भरे। ये बात ना तो छोड़, एक बात बता, मैं तो ये गोबर गेरण जा रहे थे हम तीनों जने। एक तो तेरी भाभी है ना, बहुत घणे नखरे करे काम करण में, हैं? तन्ने बेरा थैली पहर रही थी हाथां में, गोबर ठांती आणा भी। और फिर भी एक बिलात नाक ना सिकोड़ कर माथा में धरे थी। मन्ने तो बांस आवे है। घणे ठाडे करता रही है के? ठाडा ठुडा के मैं कोनी दिखा कोनी, मेरा वर्गा काला थोबड़ा रहा है इसका। और न्यू कहा, रूपी पाटू हूँ मैं। ठीक है, तू नहीं आई थी ना, तो सुत्ते नखरे करया कर दिया। इब तो क्यों और भी सुधर रही है। क्या मैं सुधर रही है? मेरी जेठानी लागे मैं घणी ही जात कोन बोलदी, मखा मैं बोलूंगी न्यू कहवेंगे अक दुरानी रोब झाड़न लागी जेठानी को परांदे की साथ। मैं न्यू कहूँ, माँ कोया कोया रोटी का दी जल जांदी ना, नाक चढ़ाई खाया करती, या तो रोटी फूक राखी है या न्यू कर राखी है। मैं न्यू कहा, "रांड, तेरा रंग तो देख ले कम ते कम, हैं?" रोटी पाण वाली या खुद, अर फिर भी नखरे झाड़ के खाया करती। ए बे, रहण दे, क्यों मैं न्यू, ये भोग भोगणे हैं, भोग ले। और किसे दिन यो बखेड़ा सा होण आला हो रहा है, मैं देखूं सूं बाट, हाँ। क्या का बखेड़ा? और एक के? बात बता, तेरा भाई है बड्डा, वो किम्मे नहीं करदा, हैं? तम तो लाइन पर लाग गए, उन्हें बता मैं क्यूकर लाइन पर लाऊं? सै तो बड्डा, जा मारे मैं किम्मे उन्हें कह भी ना सकती, और लपट दे बिना मैं बोल भी ना सकती। इब उसका क्या काम करवाऊं मैं? देख, उस ताईं तो देख के मना कही है ना, तू कह देगी ना, तो वो तो तने बेरा है, के तो कुआं में पड़ेगा, के फांसी खागा सुसरा। या कौन सी बात हुई? इब नू बता, उनका एक छोरा भी है, कल नू और भी बालक होवेंगे। अरे उन्होंने तो देखना चाहिए, आगे आने वाला जो थारा फ्यूचर है, वो की ढाल का होगा, क्यूकर होगा, बिना रुपये गुजारा कितना होवे है? हैं? आज तो सारा परिवार सीर में है, चल मैं मान गई, हैं? कल ने के बेरा कुण से के जी में आ जा, अक हम तो न्यारे होवांगे, फिर कड़ तै खवा देगा यो अपने बालकां ने? हाँ, न्यू है भाई, भाई भाई का दिन सीर में रहेंगे तो न्यारे तो होंगे। ये मेरा बाबू वर्गी, इस वर्गी के चल रहा है कदे? मैं वा बात नहीं कहंदी, वो तो जोड़ कर रखने की कोशिश कराएंगे आपां, पर यू के बेरा कल न उषा के भामा आ जा, के बेरा सोनू के आ जा, मन माने ये कहन लग जावे, हमारे पे घणा काम करवावे हैं, हम तो कट्ठे रहंदे कोनी, जे ये न्यारे बैठ गए तो खाएंगे के? एक काम करे, उस काला मुंह वाली तो तू काम तै खींच के लिया। मैं न्यू कहूँ, तेरे भाई तै बात कर ले। हाँ? देख, गर्मी पड़ा है, कति कड़ाके की पड़ा है ना? पड़ा है। और आज के टाइम में यो जो आरओ का सीजन नहीं, आरओ के पानी का, हाँ, हाँ। यो ठाडा चल रहा है। न्यू तो सै कोनी, 12 महीने चल रहा है। गर्मी, गर्मी में ना इसका यो, आजा ठाडी बूंद आ गई। ठाडी बूंद क्या आ गई यार, तू आंधी उंधी में ऊपर तो नहीं गई थी ना? और मैं तो गितवाड़ में गई थी। मैं न्यू कहूँ रांड उड़ के पड़ जाए ना पड़ोसियां, कोई उल्टी भी कोन देगा ना। आरओ का काम करवा देगा। आपां बेटा नाना के घर पे जावांगे। के तैयारी करण ला रही है? घरां जाऊँ हूँ। घरां? इब के बाहर खड़ी है? अपना घर ना जाऊँ हूँ। तो अपना घर ना किम कोई वजह भी होगी, क्यांतर जा है? वजह का तन्ने कोनी बेरा है, वो मांदो ल्या के बिठा दी, सारा दिन सिर पर नाचे जाए मेरे, कदे यो कर ले, कदे वो कर ले, कदे वो कर ले। काम ए करण की रहेगी के मैं? फिर तू मानना क्यांतर सुन की, मन्ने कोन कहंदा कुण सा? तन्ने तो जद कहवां ना तू होश में पावे कदे। क्यों? सारे दिन तो तेरा मुंह का बोतल लागी रहे, कहेंगे तन्ने। तू ब्याह राखी सै मेरे, तू कहेगी ना तो और दूसरे तो कहेंगे। ब्याह राखी हूँ, मोल कोन दे राखी मेरे घर क्यां ने, समझ गया ना? अर अपना चला लिए, अपना काम क्यूकर चलावेगा? मैं तो मेरे घर ना जाऊंगी आज। मेरी बात सुन, मैं तने कद कहूँ तू रुपये गिणा के ले आए थे? बस बता दी है, मैं तो घर ना जाऊंगी। सारी हाण कदे गोबर गेर दे, कदे तूड़ी बे दे, कदे किम्मे कर दे, कदे किम्मे कर दे। अरे तो धीरे बिठा दी सिर पर महारानी लेकर ने। मैं आपे लगा दूंगा ठिकाना, तू शांति ले एक बार। तू इतना उन्ना ठिकाना लगाओगा ना, इतना तो मैं लाग लूंगी। दिख लिया ढंग। अरे फिर ये घर न जाना लाग रहा है, तू घर न चल जाएगी तो फिर मेरा कौन साड़ा है? मन्ने कोनी बेरा कौन सा है, कौन सी। मन्ने तो जमा ताड़ देंगे ये। ताड़ दे, अच्छी बात है, तेरा लागेंगे ना जब ओले सोले, आपे नहीं ठिकाना सर आओगी तेरी अक्कल। इसा है तो वो सोनू सै, अर इसा है वो कलिया है। मन्ने नहीं बेरा। चल रे छोरा, आज बेटा। नहीं, छोरन लेके ना बेटा। छोरन लेके? तो छोरन लेके कित जावे सै? म्हारे घर ना जाऊं, तेरी ठोकरां में क्यां छोड़ूं थी मैं, और क्यां ना मैं उनकी ठोकरां में छोड़ूंगी। भागवान, मैं तने कद ठोकरां में राखी सै, कद राखी सै? तो तन्ने हाथां पे भी ना राखी मैं कदे। सिर पे बिठा लियो तने। हाँ, सिर पे बिठाओगा, खाना ना दाने कोनी हो, सिर पे बिठाओगा। ले रे, पैर सैंडल। देख, तू कवे ना तो तेरे पैर पकड़ ली। ना, मन्ने कोन पकड़वाने पैर। तू घर ना जान। ना, ना, मन्ने कोन पकड़वाने, मैं तो म्हारे घर ना जाऊंगी। बेटा, कोन जाओ ना मम्मी के साथ? जाओगा नहीं बेटा, जाएगा छोरा तो। हाँ, छोरन भी इसा पढ़ा दिया। छोरा ने इसा पढ़ा दिया, जाऊंगी मैं तो। के करण लाग रही? किम्मे कोनी, तौलिए धोए थे, मैं टांग दी। के हो गया? ले, 1.5 लाख रुपये तन थारे घर ते ले आई थी, वे उल्टे दे दिए। अर स्याणी हाथ जोड़ के, यो एहसान तेरा जिंदगी में जीऊंगा इतना ना भूलूं। तो इसमें स्यान कौन सी है? तो तन कामयाब कर दिया हमें, नी न्यू हांड्या करदे। तो फिर यो घर मेरा कोनी? अर थारे जै रुपये तू ना ल्याओ और आज मेरा कितना बढ़िया काम चाल पड़या। मैं किते तै कोन ल्याई रुपये, मेरे रुपये हैं ये। तेरे रुपये इतने? ब्याह तै पहले ना मैं ट्यूशन पढ़ाया करती बालकां ने, कुछ तो वो जमा करी थी और कुछ फिर बाहर फेर के आ गए थे, मुंह दिखाई आ गए थे, वो इकट्ठे करी थी। इब मन्ने सोचा, इब नू तो थम लेओ कोनी, घर क्यां का नाम ले दूं। देख, झूठ तो ना बोला है? थारे सर की कसम, मैं झूठ क्यों बोलूंगी? अरे एक काम करो, ये मेरे ते ना देओ 1.5 लाख रुपये, इनकी दो भैंस और बांध लो, दाऊं घर और चल जाएगा। ये और कितना एहसान चढ़ाओगी तू म्हारे पे? इसमें शान वाली कौन सी बात है? मेरा घर कोनी, मैं इस घर की बहू हूँ, अर इस घर की भलाई सोचना मेरा फर्ज है। बस इब तो भगवान तै एक कामना करां, ये सोमबीर और सुधर जा नै तो गाम में नंबर 1 घर हो जा। कोई ना, जेठ जी भी जरूर सुधरेंगे। इसकी संगत ए खराब सै, के सुधरेगा यो? संगत तो के खराब है? तन्नै बेरा रुपया पी देंदे नै, ऐसे गंदे की संगत पकड़ रहा है, धोरै तो प्याऊं इसनै। वो प्याण पीण वाली तो ठीक सै, वो आज बेबे भी गई झोला ठा कै नै, गेली छोरे नै लेके चली गई। की बात है? बेरा भी कोनी, मेरे तै ना तो बता के गई, मन्नै तो रीना तै भी पूछी थी ना, रीना नै कुछ बताई मेरे तै। भाई, यो घर कोन बसावै, मारे होंगे। बसावैगा क्यों कोनी, किमे होगी होगी ऊंच नीच, बाबू होर नै भेजेंगे, समझा के लेके आवेंगे, नू थोड़ी होया करै। किमे भाभी में भी कमी सै। या बात तो ठीक है, वा काम ना करके दोनों एक से हो रहे हैं तो। कोई बात नहीं। तो फिर मैं इन्हें फिर गोज में क्यों घालै है? गोज में कोनी है, माँ धोरै धर जाऊंगा और मैं देख आऊं बस। हाँ, या बात बेरा घर नै तो बरते जाएंगे। सही कहो, या बात भी। चलो फिर, बाहर नहीं होगी माँ, कह दो। सोची तो नू थी, एक घर नै जोड़ कर रखांगे, सब नै कामयाब करांगे, घर नै सुथरी ढाल चलावांगे, पर एक बहुत बड़ी गलती होगी म्हारे पै। क्यां तै माड़ा माड़ा मन कर रही है? सारे काम तो ठीक हो गए थे, इब कौन सी बिजली पड़ गई भाई? हमनै नू ना सोची थी अक भाई, हम चंचल नै या बात कहवांगे ना कि म्हारी गेल्या घेर में चाल, गोबर ठाइए, ना होगा गोबर ठाणा तो हम सिखावांगे। इस बात पर वा घर छोड़ के चली जागी। हाँ? घर छोड़ के चली गई। ताऊ पाछै पाछै हो रहा था उसके, छोरे नै भी लेगी और आप भी चली गई। कति पायां में पड़ के भी वो नू कहण लग रहा था, ना जावै, ना जावै, तेरे बिना मेरा कौन सै, हैं? और दोनों जने घर तै बाहर लिकड़ गए। ना माँ थी घर नै, कोई सी भी माँ ना थी, ना बाबू था। सांस टिका, सांस टिका, इसी कोई बात कोनी। ठीक सै, उस तासला समूह वाले नै कोई कोनी ओटण है। मैं न्यू कहूं सूं, उसका बाप भी इसा है, उसका भाई भी इसा है। ये मनमानी करै सारे, एक किन्नै नै चालै है, एक किन्नै नै चालै है, और फूट तो भाई की रही सै ना। गाल में मारती भी सुणा के गई है, बड़े बड़े बोल बोल के गई है, तुमने नाश करवा दिया है, तुम मेरे पै काम करवाओगी, तुम मेरे पै चौधर करोगी, करवा लो नहीं काम, हैं? कोई बात कोनी, ठीक सै, तेरे ताईं कहेगी ना, तेरे तै बड्डी थी, तू न्यू भूल जा, अक मेरे तै बड्डी नै मेरे ताईं सुणा दी। वा बात की काहली कोनी, काहली इस बात की है, जब घर क्यां नै बेरा लागेगा तो वे के कहेंगे? वे नू कहेंगे, अच्छी छोटी बहू चौधरण बणी थी घर में आके नै, हैं? घरे उजाड़ दिया इसने तो, बड्डी बहू झोला ठा के चली गई। सारी बात मेरे ऊपर आओगी। किमे कोनी आवै तेरे ऊपर, तन्नै चोरी करनी कोनी सिखाई, घर का काम करना सिखाया था, अगली कन सीख्या कोनी गया, ठीक सै, ठा के टांडा पकड़ चाली गई, तो वैसे तो बेधड़क रह तू, मैं तेरे साथ खड़ा हूँ ना। तू तो मेरी गेल है भाई, भाई में भी रंजिश हो जाएगी। वो पहले आप तो खा रखा रहा है, बताओ तो आप दारू दूरू पी के आ रहा था, उल्टा सीधा बोल रहा था जब भी। ये भी आज ना छोटी ही बात है और नरी बड्डी रामायण बन जाएगी। किमे बात कोनी, हमने उस बात का भी ना गिला मान्या और ना मान्या, और वो इसा कोनी, ठीक सै, वो इसा भामरा शख्स है। अच्छा, उस तै गलती मानना था, उसने डटना चाहिए था, वो गई क्यों? ठीक है। तो ब्याह तो बात मन्ने भी कही, माँ ब्याह का तो टाल मार देंगे काम करवाण की, हम आप कर लिया करेंगे, जब म्हारे पै किमे गलती हुई है तो हमने माफ कर दे, सुणी ए कोन्या उन्ने तो। तू चिंता ना मानै, तू देख न्यू माड़ी हो जाएगी, ठीक सै, और मैं करूँगा माँ तै अर बाबू तै अर बात इन्हें तै सारयां तै, ठीक सै, तू ना बोलिए बस। एक जो कानून मन्ने लागू करे हैं, ये गलत तो ना कर देना। अरे तेरे कानून गलत कोनी, ठीक सै, तेरे कारनामे बढ़िया, तेरे कानून बढ़िया, ठीक सै, एक एक माणस नै बैठा के समझाणा तेरा बढ़िया, ठीक सै। अरे हमने हांड्या कर दे, ठीक है, तन्ने तो बहान में तो हांडे सै। घर क्यां तै मेरी तो हिम्मत कोनी वो बात करने की। तू चिंता मत मानै, ठीक है, जड़ै तेरा बोलण का मौका सा होवे ना, उठै न्यू बता दे, तेरी बात ठीक लागी थी, उठै बोलिए तू, इतना मैं संभालूंगा। ठीक है, चल, बता दे उन्हें। बता तो दे। राजी होकर ना। हाँ, तो एक समस्या हो रही है। के? ठीक है, न्यू 2 घंटे पहले मींह बरसा था, और फिर आ पड़्या तड़े तड़े। वो बाड़ी खराब बनेगी, किमे कोनी। बाड़ी नै तो फूक साणा, पहले जो घर में कहानी हो रही है ना, इन्हें सुलट ले। मेरे तो मरोड़ी लागण हो रही है पेट में। तू जा, लैटरिन में जा, जा, तावली भाज के जा। हाँ, तो बता। ठीक सै, आड़े छेड़न ना हो रही है, बेरा ना भाई, क्यां तै डर रही है? अरे तन्ने कोई ऐसा गलत काम करया है कोनी? वा बात कोनी, छोटी कहानी कोनी होंदी। बहू रूस के ना झोला ठा के घर तै जावे, बिना बताए, वो भी बड्डा ने। मन्ने उसके आगले पाछले बता दिया ना, अक के ब्योंत सै। ठीक सै, परसों तै आड़े दिखाई दूंगा, और बता। चल तो फिर बात। और नहीं, हाँ, कौन में बढ़ रही है आड़े? देख भाई माँ, बात न्यू है सीधम सीधा। देख, या गलत हो तो मन्ने बता दियो और अच्छी हो तो बता दियो। ये भी इसने के गलत करया है, इसकी के गलती है भाई? जिद वा रूस के गई है, काम खातर रूस के, इसने कौन सा न्यू बता दे, काम उसने सिखाण की कही थी, न्यू कोन कही थी अक तू पच के मर जाइए। अरे माँ, मन्ने तो नरी न्यू कही, माँ बेबे ना जावे, जब म्हारे पै किमे गलती हुई तो हम गलती मान लेंगे। क्यां ना माननी है गलती? गई तो जाण दे, काम वा करे ना, हैं? थैली पहर पहर गोबर की माँ का लोग ही गेरया करे। कुण करया करे भाई? लुगाई होया करे घर बसाण आली। फिर इसका क्यों दस्त लाग रहे हैं? या तो डरी खड़ी है। पागल है, मोटे दिमाग की। जितनी मोटी आप सै, इतना मोटा दिमाग सै। आओगी तो ढूंढ बढ़िया भाई, और आओगी तो काम करना पड़ेगा, और ना हो ना बेशक पीहर में रह लेगी। उसका बींद राजा काम करदा ना, वा करदी ना, है, म्हारा ब्याह है पाछे संभाल्या हिण ने। अर माँ, मैं तो न्यू कहूँ थी, जेठ जी का भी वो आरओ का पाणी नहीं, कैंपर कुंपर धरे हैं, गर्मी गर्मी वो काम करवा दो रे। उन्हें पीण तै फुर्सत सै। बेबे, वो पौवा पिए के बेरा कड़ै उलड़े पावैगा, रहण द्यो। आ सुसरा का आधा पाणी घाल लेगा, किते कैंपर खोया होगा। आ जाओ जी, आ जाओ सरकार जी, आपकी कसर थी बस। है, क्यों डूबण की पकड़ राखी ले। सही काम करया। बोल। बोले के माँ, इननै सै ना, अर इनकी लुगाइयां नै मेरा घर का नाश करवा दिया। क्या का करवा दिया घर का नाश? बता दे ना, क्या का करवा दिया? 24 घंटे तेरी लाल परी उतरै सै। तन्नै के करया हरी ताईं? मन्नै करया के सै, लुगाई गई छोड़ के मेरी। एक दो और मार। ए, मारण दे नै। लुगाई। डट जा नै। मारण दे। लुगाई। न्यू ए सुधरेगा यो। हाँ। तो बिना पिए का मारया करै सै। तेरे लक्षणां गई है लुगाई। अच्छा कटवा दो मन्नै। हाँ, कटवा देंगे। हाँ? छानी कटवा दूंगी तेरी कत्ती, बोटे बोटे खिंडवा दूंगी तेरे, हरामजादे कुत्ते। जामण की टाल कर दे यार, दो जाम ले। मन्नै ना बेरा था। दो जाम रखे हैं, ठीक सै। इतना ध्यान सै इसका। हाँ। बहू गई घर तै, न्यू कोनी या दारू छोड़ दे, घर बसा ले। हाँ, हाँ भाई। मान जा भाई। एक बात सुन ले, वा तो चालगी, अर ल्यावां कोन्या उसनै, कदे न्यू सोचै ना कि उसनै आड़ै ल्यावांगे। गई अपणी मर्जी तै, आवैगी अपणी मर्जी तै। इब तू सुण, जै इस घर में दोबारा पी के आ गया, माँ की सूं भाई, बड़न कोन्या दूं। अर अरे छोरो, इसनै गेरो उड़ै जाकर नै नशा मुक्ति केंद्र में करवाओ जमा इसनै। माँ, फिर तो जमा ए नाश हो जाएगा। मन्नै करी थी बात, उननै रपिये पूरे पूरे 32,000 मांगे सै, और फिर आए बात फिर पीण लग। मेरी मानो नहीं है, तूड़ी आला में गेरो। ठीक है, इसका डांस लड़ेंगे ना, जिद बेरा लागा है ना। यो सही फैसला सै। हाँ, यो कर दो, भैंस तो हमनै बांध ली, अर तूड़ी मैं छाणी जांगा। छाणनी पड़ेगी। देख ले। खाण नै कड़ै तै आवैगा। मन्नै बेरा सै, अब तूड़ी आले में गेरेंगे तो तूड़ी छणवावेंगे। देख ले। इसमें क्यों नहीं गेरा? मार बेबे, मार। क्यों नहीं गेरा? मार बेबे। हैं? इसका खूंटा काट दे और बेल घाल दे, इसका कित्ते कोन जाण दे इन्हें। हाँ, डांगर सूं मैं। तू अपणे भाइयां तै सीख ले, हैं? ये बहू तै सीख ल्यो। अरे घर बसा रहे हैं ये अपणा, तू क्यों नाश लाग रहा है कराणे? असली नाश की जड़ ये सै माँ। के? ये कोनी, तेरे लक्षण है ते असली नाश की जड़ है। इसनै आंगण में गेर के गोडा प्या दे मैं इसके। कोनी मानना। ओडड़ गाबरू हो रे। गलती ना गलती मानना कोनी, चाहे काले पे धोला लिखवा ल्यो। दुनिया के बालक सुधर गए, फिर तू कोन सुधरै भाई? मौसी रहण दे, मैं न्यू कहूँ मौसी रहण दे, मर जाएगा। इन्हें तो किमे कर ले, के करे सै यो? कोनी चाहिए इसी औलाद, मारण दे। सही करण लाग रही हूँ मैं। ये तो पागल सै, तुम भी क्यों हो रहे हो? माँ, मेरे जो इन लक्षणां तै तानी छेक लिए ना, तो मैं दारू छोड़ दूँ। और दारू छोड़ दे, हाथ हम जोड़ लेंगे। अरे, ओ देवर, किसी बात करे तू? मैं ठीक करूँ हूँ, किसे ढाल सुधर जाए यो। यो अपनी आदत छोड़ देगा? कद्दे भी कोन छोड़ै। और जै तन्नै आदत छोड़ दी ना, तो हमारी बेबे भी आ जाएगी और घर भी सुथरी ढाल बस जाएगा। जै तन्नै या छोड़ दी ना दारू, तो उसनै ल्याण की गारंटी मेरी है। पक्की बात सै माँ? पक्की। ले, तेरी कसम। माँ, दे दे एक मौका, देखी जाएगी जो बनेगी। देख ना तो बिना बाप का बेटा इतनी भूंडी तरियां पड़ेगा, अब तेरा समझ में बात नहीं आगी। अरे छोटे से नौ ने के बिगाड़ रखा थारा? ज्यादा दुख तो वो होया देख, पाल्या। पाल्या पोस्या तो इसने बहुत कुछ कर दिया और हम दिए बटो। तन्नै सोधी सै। रहण दे, मैं तो फिर दज्जी पर लाग जा किते। मेरे लाग कोनी माँ, दादा देख, दादा दादी कन तो अलग कर दिया उसने। अरे तो आ जाएगी जी, तो मेरी माँ कहण लाग रही है, तू मान भी ले भाई। आसान नहीं जाना साड़े रे, रोटी खा के सो जी, बोल बाला। ए, बना रखी है, देख, तू और सिखा दे। राम राम जी सारा ने। तो वीडियो आपने देख ली, किसी लगी प्यारे प्यारे कमेंट में जरूर बता दियो। तो दारू जो है भाई, वा घर का नाश ए करवाया करे। अगर दारू ने छोड़ दोगे तो देखो, काम कोई भी छोटा बड़ा नहीं होंदा। काम की शुरुआत करो, पहली सीढ़ी पे पां टेको, ऊपरली सीढ़ी थी आप पे पहुंच जाओगे। तो एक छोटा मैसेज देने खातर या वीडियो बनाई थी। वीडियो किसी लागी इस बारे में प्यारे प्यारे अरे भाई, इसी इसी बहू भगवान सबकै आवे, क्योंकि कोई कोई बालक इसा घर में आ जाया करे जो सारे घर ने बढ़िया तरीके ते चला देवे। ते मोटली म्हारै आई थी। तो कोई अगर कानून घर बसाण खातर हमने लागू भी करने पड़े तो वे लागू कर लेने चाहिए, उसमें अगर सबकी भलाई हो तो। तो वीडियो किसी लगी प्यारे प्यारे कमेंट। दारू पीवणिया सै वो देख लियो, जो मेरे में लक्षण बने थे वो बनेंगे। वीडियो किसी लगी प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय जय जय।